कहे कि माई ई दुनिया में ई देश में आज के परिवेश में लोग अज्ञान में अंधकार में जियत हुवन। तनी से धन दौलत हो गई बात उनके लगत है कि देश भर के ज्ञान हमारे ही पास बा। ई ज्ञान नहीं बा मातारी घमंड है। ई अज्ञानता से ई घमंड से उबारे वाली रौरा बाड़ू। ये से निवेदन बा अगर सब के किस्मत में दुख बा तो दुख हमरा के दे दा, लेकिन एक निवेदन बा अपने ज्ञान के भंडार से थोड़ा थोड़ा ज्ञान हर कोई के दिहा, वही में बिटिया भी बा, बेटी की भी जरूरत बा ज्ञान के। निवेदन बा का बिटिया पे कई दऊ उपकार हो, बिटिया पे कई दऊ उपकार, दुलार बिना सुनी बदुनिया झुन झुन बाजे सितार, सितार बिना सुनी बदुनिया झुन झुन बाजे सितार। कहल गईल बा भक्ति भजन जितने करबा उतने कम बा। किसी महान पुरुष ने कहा है कि मन की तरंग मार लो बस हो गया भजन, मन की तरंग मार लो बस हो गया भजन, और आदत बुरी सुधार लो बस हो गया खत्म। खत्म का होता अच्छा सुधर जाइबा पक्का। सावन तो बीत के बा बिल्कुल सुधरे का चांस नहीं। आखिरी लाइन में गुरघराना के परिचय में ये बिटिया बतावा था कि ये मतारी कौने बगीचा के हम खिलल फूल बानी और केकरा दया दृष्टि से आशीर्वाद से कुछ दावे बजावे के हुनर मिलल बा। कहे का